तो नमस्कार प्रणाम भाई लोगों, आप सबके छोट भाई दीपक देहाती स्वागत होगा फिर से भोजपुरी के स्टार कलाकार में। ताई आज हम बात करता नहीं भाई लोगन पावर स्टार पवन सिंह के फिल्म के बारे में। पावर स्टार पवन सिंह की एगो दूगो ना हजारों हजार फिल्म पावर स्टार पवन सिंह के बहुत ही बम्पर कमाई कैले बा। और बात करता नहीं भाई लोगन बहुत समय पवन राजा, धरती पुत्र, बहुत इतना जितना फिल्म की बात कही भाई लोगों को कम बा। लेकिन सब फिल्म से हट के भाई लोगन अभी भोजपुरी के मात्रा बहुत कम, मतलब फिल्म के भाई लोग बहुत ज़्यादा कम हो गए भाई लोगन। और फिल्म आजकल भोजपुरी में चलत नहीं है, बस चलेला तो केकर फिल्म, इनकर नाम बा दिनेश लाल यादव नहीं रहुआ। बताओ तो नहीं भाई लोगन इनकारा बात केहू के चलेला तो थोड़ा बहुत ई महाराज की इनका नाम बाटे खेसारी लाल यादव। और उनका ना बात क्यों के चल रहा था भाई लोग, इनका नाम बाटे पावर स्टार पवन सिंह। हाँ भाई लोग बताते हैं कि खेसारी लाल यादव की हम तारीफ भी नहीं करत और बुराई भी नहीं करत, हम बात करता नहीं पावर स्टार पवन सिंह एगो फिल्म आई बा जौन फिल्म के नाम है भाई लोगन बजरंगी फिल्म। भाई लोगन ऐसा बाटे कि ई फिल्म में भाई और बहन के प्यार दर्शावल गइल बा और बहुत ही सलील फिल्म बा। आप ई फिल्म के बैठ के परिवार के साथे भी देख सकीला। आज ही फिल्म के पोस्टर लॉन्च भइल बा और बहुत ही जल्द आप सबके यूट्यूब पे देखे के मिले फिल्म के। हम बता दें ये फिल्म के डायरेक्टर बड़ी अभय सिन्हा जी। और ये फिल्म आप सबके बहुत ही अच्छा लगी, बहुत ही पसंद करवा आप सबके। आप पावर स्टार पवन सिंह का सच्चा और अच्छा फैन बनी तो सब्सक्राइब कर लिए हमारे चैनल के, सब्सक्राइब नहीं किए तो अगर फेसबुक को देखा था नहीं तब फॉलो कर लें। आसान उम्मीद करता नहीं भाई लोगन कि हमारी वीडियो आप लोगों को बहुत ही पसंद आई। अगर पसंद आई लोई तो लाइक शेयर जरूर करो। धन्यवाद भाई लोगन। जय हिंद, जय भारत, जय जय उत्तर प्रदेश, जय जय बिहार भाई।